रायगढ़ जिला मुख्यालय के ग्राम झारमुड़ा में श्रीमद् भागवत कथा के आयोजन हर निरंतर चलितमान हावय, जहां महिला पुरुष सियान सज्जन ग्रामीण ग्रामवासी के भीड़ हर देखा जावत हे, जहां कार्यक्रम के आयोजन में कथा व्यास पंडित सलील कृष्ण द्वारा में भागवत चरित्र कथा के अनुसार मा संगीतमय माहौल से कथा प्रसंग ला, संगीतमय चरित्र ला भक्तिमय रूपी वातावरण में सुसज्जित करके कथा के ज्ञान के गंगोत्री में रसपान ल कराए जावत हे, जहां कथा आयोजन के छठवां दिवस में जिला पंचायत सदस्य भगवती डोलना नायक अउ गणमान्य नागरिक कथा स्थल ठउर में पहुंच करके राधा माधव के दरबार में अपन हाजिरी ल घलो भरे हावय, जहां आनंदमय कथा के रसधार के अविरल गंगोत्री के धार ला सुनत हावय, जहां कथा चरित्र में भागवत कथा संग्रह ला पिरो करके कथावार में रुक्मणी विवाह प्रसंग के अनुसार से झांकी मंचन कर दर्शकगण ला मंत्रमुग्ध कर मोहित करत हावय, जहां पुसौर के ग्राम झारमुड़ा में भागवत कथा प्रसंग पटेल परिवार द्वारा में आयोजित महिला पुरुष सियान सज्जन सबो गीत गोविंद कथा में भाव विभोर होवत हें। जहां पटेल परिवार के आयोजन हर झारमुड़ा ग्राम में प्रशंसनीय घलो बने हवय। कथा आयोजन के छठवां दिवस में रुक्मणी विवाह संवाद में जिला पंचायत सदस्य भगवती डोलना नायक हर परिवार के साथ में पहुंच करके कथा व्यास पंडित सलील कृष्ण द्वारा आशीर्वाद घलो ग्रहण करे हावे, जहां आप मन ल बताना उचित अउ लाजमी घलो हावे कि जिला पंचायत सदस्य भगवती डोलना नायक हर अपन निर्वाचन क्षेत्र में जनसंपर्क अभियान के तहत में जाकर के क्षेत्र के जन जनता जनमानस के साथ मा भेंट मुलाकात कर गतिविधि से अवगत घलो होवत हे, जहां झारमुड़ा भागवत कथा स्थल ठउर में पहुंच करके कथा प्रसंग के गाथा ला गीत गोविंद सुर संगीत के माध्यम ले भगवान भागवत के रसपान पावन धार में जाकर के पटेल परिवार आयोजन समिति संग में घलो भेंट मुलाकात करे हावे अउ कथा प्रसंग सत्संग समागम के आयोजन के प्रशंसा घलो करे हावय।